वृंदावन बिहारी लाल की जय। का हो थोकन आय नहीं, काबर अब जनता मन तक रेंगत थोकन भगवान घर में लादा सगन का। आधा बीच में ओला खड़ा कराय हंव, पानी ल गिराहत बिचारा घरो नहीं आय पाही, फिन जही तब। रागी भैया, ओए। अर्जुन हवय तन बड़ा प्रेम के साथ में भैया देखत हे, बिल्कुल एकदम सुनसान पड़े हवय रागी। एकदम सुनसान पड़े हे तो कहिथे दीदी वो, ललिता, विशाखा, चंद्रावली, सत्यभामा, कोनो कइसे नहीं दिखत हे भाई दाई, का होगे हवय? हाँ। तो का करत हे भाई रागी भैया? ललिता, विशाखा, चंद्रावली हवय तेन मन लोटा में पानी धर के निकलत हे। हाँ। अउ अर्जुन हवय तेन का कहत हे भाई रागी? पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। सिटिर सिटिर। अर्जुन अतका बात ल देखिस, 16,108 रानी। हाँ। लोटा में पानी धर के निकलत हे बे, त अर्जुन हवय गोड़ धोना के तीर में गोड़ ल धोए बर जात हे बैरागी। हाँ जी। अब गोड़ ल धोए बर जात हे त फेर का करत हे गा? हाँ। पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। अब अर्जुन गोड़ ला धो के आगे रागी। हाँ। आए के बाद में देखत हे तो कहिथे, "कस दीदी, आए? घर ह कइसे सुन्ना सुन्ना लागत हे बे वो?" हाँ। का बात होगे हवय? ते कहिथे, "हाँ, वो चंदा बरगना हवय।" हाँ। रुखमनी के कुरिया में भगवान कन्हैया हे, जा, जा ओकरे सो। हाँ। तुमन घर म झगरा होय हे, मैं का करिहां दाई? ठंडा ले आवत हां। हाँ। अब आवत हां तो ओतको म तुहू मन हे, अतका कन बोली सुनावत हव। पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। रागी भैया। हाँ जी। अब भगवान कन्हैया के तीर में पहुंच गे। हाँ। अब पहुंचत हे त भगवान हा काबर रागी भैया हमरे असन करिया आदमी ताय गा। हाँ। है नहीं? गोरिया हे तेन मन बने, हमन उज्जर हन कहिके बने खुल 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 हाँसथे, देखथव मैं। का करबे वो प्रेमशीला? रागी भैया। हाँ। का होगे भगवान मोला हर जनम म अइसने करिया देवय। मैं सही का, काबर? गोरिया आदमी मन देखत थोकन घाम म जात हवे नहीं, तुहार मुंह कान लाल लाल दिखत कंदियाय बर। हैं? हाँ। अउ खूब ज्यादा होगे तेन मन मार बेंदरा बराबर मुंह कान मन हो जाथे। ललिया जथे। ललिया जथे। अउ हमर करिया आदमी कइसनो रही रागी भैया। लोहा बराबर दिखत हे ना। रागी भैया, आय? त हमन करिया आदमी म कोई फरक नहीं पड़े। हाँ, हाँ। अतका कन मोटाए काबर हो रागी? मइल ह भरे हे तभो नहीं दिखत हे बे। आय? हाँ, त गोड़ म करिया आदमी म कोई फरक नहीं पड़े, लगरबे तभो नहीं लगरबे तभो एक बराबर रहिथे। हाँ। है नहीं? तो ये प्रकार के भगवान श्याम वरन के पतला कहूँ आदमी। हाँ। हैं? पतला पातर दूबर तोरे बराबर रही रागी। का करबे हो? दुए दिन के उत्ता धुर्रा म देखत हस, मुंह कान कइसन हो गे हे। काखर मांस ला मांगे जाव नोनी, मांगे मिल जाही मांस हो। दे हाँ। अउ हमर असन आदमी ले एक दिन कहिथे, 10 दिन ले अगर बीमार परबो तभो हमला कोई फरक नहीं। फरक नहीं पड़े। है नहीं? कइसनो ढेला म सुता लेबे तभो। रागी भैया, अब ओकर बाद में देखी त भगवान कन्हैया के मुंह कान ला देखत हे बैरागी भैया। अब मुंह कान ला देखत हे त फेर का कहत हे बैरागी? हाँ। पानी सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर। सिटिर सिटिर। रागी भैया। हाँ जी। पूरा बंद के होत ले सिटिर सिटिर करतेच रहिहंव महूं, बंद होबे नहीं करे। रागी भैया, अब ओकर बाद में भगवान कन्हैया मेर हाथ जोड़ के प्रणाम करके पूछे के, हे परमात्मा, हाँ। आप ला अतका कन कष्ट कहाँ से होइस विधाता? हाँ। आज तैं खटिया में पड़े हवस तो भगवान कन्हैया वृंदावन बिहारी बांके बिहारी हवय, तेन का करे रागी? हाँ जी। कुछ करनी, कुछ करम गति, अउ कुछ पूर्वल के भाग। हाँ। करबे भैया, माई लोगन के घर में रात दिन झगरा त होने होना हवय। हाँ। अतका कन पाल के रखे हवन, कामा उद्धार होही एकर मन के। हाँ। कहिथे नहीं मुरारी, महूं ल बता देते कन्हैया का बात हे, तेन ला कहत हे बाय। तो कहे, रुक्मणी, हाँ। कतका बेर के आए हवय? अर्जुन कतका बेर के आए पगली, एला सुंदर मस्त भोजन पान खिला के। हाँ। आत्मा ओकर बाद में परमात्मा कहे गे हवय। हाँ। पहली आत्मा ल एकर शांत कर, ओकर बाद में फिर परमात्मा मिलही। हाँ जी। अर्जुन हवय तेला सुंदर मस्त भोजन पान, 56 प्रकार के भोजन करात हे रागी। हाँ। भोजन करात हे, ओकर बाद में कहिथे, कहे मुरारी। हाँ। कहिथे काय? तैं कहिथे, काबर अतका चिंता करथस कन्हैया? कन्हैया कहिथे, का करबे भाई, आए हे तेला झेलेच ला लागही। हाँ। हे विधाता, हे, काबर भगवान माया रचत, भगवान ला का होही रागी भैया? हाँ। हमर आदमी बर बनाए हे भगवान ह काल ला। हाँ। ऐ नहीं, काबर? रागी भैया, अइसने एक ठन सुरता आगे। एक समय के बात हे रागी भैया। हाँ। ओकर घर में एक झन बेटा रहा, एक झन। हाँ। अब भगवान अइसने कुछ कारणवश में ओकर ओतके दिन बर रहिस होही, ओकर बेटा ला ले गे। हाँ। ले गे रागी भैया, खतम हो गे। त दाई के का पूछत हे, कहे बेटा। हाँ। आज मोला छोड़ के चल दे बेटा रे कहे। हाँ। तैं मोला भगवान बेटा मत दे रहितेच, दुनिया मोला बांझिन कहितिस, ओला सहन कर लेतेंव। अउ आज मोर बाढ़े पोसे बेटा ला तैं लेगेच भगवान। हाँ। ये प्रकार के दाई हवय तेन भगवान ला अनेक प्रकार के गारी देवय। हाँ जी। त भैया, हम एती ने अपन अपन पारा म कुछ होथे, त दुख सुख म है नहीं, त गांव भर के तरिया जाथन, हमर डहर दसगात्र होथे तेन म। सबो डहर जाथे नोनी। दसगात्र म जान त दसगात्र म गे रहे त भगवान के दाई तक तरिया गे रहे, चल भगवान गांव के निष्फल से पांच पसर पानी दे दूहूं। हाँ। अइसे कहिके अब गे रहे त भगवान ल कतका गारी देवय। माई लोगन के गारी तो सुने हस भैया, गाड़ा गारी देथे। हाँ। ऐ नहीं। अउ जब गारी देवत रहे तो गारी देवत हे बाय, तो कहिथे बेटा, काबर माई लोगन के जात मैं ह गा कहे, मोला चलना चलाना हवय। हाँ। कतका तोला गारी देथे बेटा, त मोला सहन नहीं हे। कोई बात होय, रागी भैया। हाँ जी। माँ बाप के भैया ये कोख ले कोनो पापी, कोनो धर्मी, कोनो कनवा, कोनो खोरवा, कोनो लंगड़ा, कोनो लूला आथे। हाँ जी। कोनो काना रहिथे, कनवा रहिथे, त अरे मोर कनवा बेटा, माँ बाप नहीं कहे, खोरवा रही, दाई ददा नहीं कहे, अरे मोर खोरवा बेटा नहीं कहे। नहीं कहे। जब कही त अरे मोर राजा बेटा, मोर हीरा बेटा, मोर करेजा के टुकड़ा बेटा कही, खोरवा लुलवा नहीं कहे। हाँ। रागी भैया। ओए। बेटा अगर कतको जवान क्यों ना हो जाए, दाई ददा जब तक जिंदा रही ओकर बर औलाद हवय ते नानक लइका। लइके बन के रही। हाँ। बड़े नहीं हो सके, कहिथे नहीं। दाई ददा कई झन मन कहिथे, "अटारनिंग का डोकरा होगे मोर बेटा के, मेछा दाढ़ी पाक गे हवय।" हाँ। आय, तोर बर, दुनिया बर पाके मेछा दाढ़ी। माँ बाप बर कभी मेछा दाढ़ी हवय, उम्र हवय, तेन कोई कमी नहीं रहय रागी। त कहिथे बेटा गारी देथे त मोला सहन नहीं हो बेटा, तेकर ले आदमी मन बर पाँव पाँव म काल बना देते हैं कहे। हाँ। त कहे कइसे बनावा? तो रागी भैया, कोनो ला खसू, कोनो ला सर्दी, कोनो ला बुखार, कोनो ला मलेरिया, कोनो ला हार्ट अटैक, कोनो ला एक्सीडेंट, त कोनो ला कुछु करके बना दे। हाँ। लेगना हे त? हाँ। अउ त कुछ न कहिथे नहीं, जर न ताप किच्चक मर गे, आपे आप वइसना मत लेगबे बेटा। हाँ। गारी देथे रे कहे। रागी भैया, आय? ओकरे सेती हमर नाना प्रकार के हमर मन बर भगवान बीमारी खोले। हाँ जी। आय? देख तो भैया, एक समय अइसे आगे लॉकडाउन रहय, त गांव म कुकुर तक नहीं भूंकय। नहीं भूंकय नोनी। घरों घर में संकरी दे, घर के घर। साय साय करे बस्ती हे। आय नहीं। अब कोनो ल कोरोना हे कहि दिस, घरे के घर ला कोरोना हे कहि दिस, तोला के दिन ले ओलिहारय भगवान जानय। रोंधा जात रही दुआरी हे नोनी। रागी भैया, आय? अपन करमी ल हम नहीं बतात हन, काबर हमर एतिक बात नोहे, काबर हमर गांव के तरफ म परिया झरिया छेके हवय, काबर ओ समय में गरुआ गाय चरावय। हाँ। अब घरों घर में हमर तरफ गरुआ मन, लक्ष्मी मन बंधाए हवय। का करबे? आय नहीं। एक समय में लक्ष्मी के मुंह म वो काय कहिथे रागी बांधय? मोहरक्का लगाय। मोहरक्का लगावय, काबर लक्ष्मी के मुंह म, पर अब आदमी के मुंह म मोहरक्का लगे कि लगत हे, लगत हे। लगे कि नहीं लगे? काकर काकर मुंह में लगे हे? अभी एको झन के नहीं देखे हूँ। रागी गलत बोलत हस। लॉकडाउन लगे रहय त सबके मुंह में मास्क लगे रहय। लगे रहिस ओ बखत। आय नहीं। तो भैया, यह कोने लक्ष्मी के हाय हाय आदमी लगत हे। हाँ। रागी भैया, ओए। ये बात ला जब सुनिस, जब सुने विचारे के बाद में तब भगवान कन्हैया हवय तेन ह रागी भैया, हमर आदमी बर पाँव पाँव में काल लिखे हवय। हाँ जी। आदमी ला पहले कोन आदमी ला हार्ट अटैक, अब हर ला सुनबे तो आदमी ला हार्ट अटैक में मर गे गा। हाँ। अब का करत हे दाई वो? अतका कन पैसा कमा के आए हे त गाड़ी ले देते, मोटरसाइकिल। त वो बेटा के शौक में मोटरसाइकिल लेवत हे, बेटा पियत खात टल्ली हवय अउ जाके एक्सीडेंट में मर गे। का करबे? कोनो कहत हे भाई, लइका मन खूब पढ़त लिखत हे भाई, मोबाइल ला झन चला रे बाबू, अइसे कहत हे मोर दाई हर रात दिन मोर मोबाइल बर कहत हे भाई। ये कहे वाले बात नहीं, होवत हे अइसने। होवत हे। सब घर हे, अइसे वाले बात नहीं, जतका हवय, सबके घर में, मोरो घर में बेटी हे, मोरो घर में बेटा हवय। लइका मन ला बेटी पढ़ ला, वो थोकन पढ़ के होशियार बन जहू तुमन ह। हाँ। तब बेटी मन कहत, "दाई पेपर आहे, टच मोबाइल ले देते वो।" अब कहत हे, "भगवान मोर बेटी ह पढ़ही लिखही, अउ पढ़ लिख के भगवान अपन कुछु नहीं त आंगनबाड़ी के मैडम तो होही।" हाँ। ये दाई ददा के काम हे। अब बेटी ह कहत हे, "खाना उना खा डरे बेटी?" "हाँ, खा डरे।" कुरिया में खुसरे हे, व्हाट्सएप अउ फेसबुक ला चलावत हे भाई। जादा होवत हे तो का कहत हे? हेलो, पेपर बन गे? हाँ। तोर दाई ददा मन घर ले नहीं निकलन दे, नहीं निकलन दे ना। नंदिया तीरो मेर कोरार मेर आबे, तय मैं भागबो। है ने? त अइसनो होवत हे, त दाई ददा के दाई दीदी हो, बहिनी हो, अइसनो फायदा ल मत उठ, पढ़ावत हे त बढ़िया मस्त अपन स्कूल में ध्यान कर। काबर हम नहीं पढ़े हन त हमला बहुत कष्ट होथे। बोला बोला म काबर? अब होती त हमू ह एती कहितन, "दाई हो पढ़ा ला, अब कहाँ पढ़े के दिन तो गए, धरती में आ जाए के दिन हो गए।" भगवान कन्हैया वृंदावन बिहारी से दुख ला सबो ला बांटत रहे। हाँ। अब बतात हव, काबर? ओकर दू झन मोरे गांव के बात हे, आन गांव के ना, मोरे गांव के बात हे। काबर दाई ददा मन कहिथे, "नहीं बेटा, पढ़ा त अच्छा के लिए पढ़ा।" लइका कही, "दाई हो, कोई दिन झन रांधते दाई, आज राहेर के दार रांध देते त।" हरे, अउ बतात हव भैया हो, माँ बाप के बात ल भी बुरा मत मानिहा। काबर दाई ददा हवय तेन ल कहत हव, "राहेर के दार रांध देते दाई" कही, त वो का कह दी, "दाई अतका कन।" भाई अपन माँ बाप ह बोलबे करही, गारी देबेच करही, काबर? हाँ। वो तोला अतका बड़ से अतका बड़ करे हवय। अब अभी भी ओतके बड़ हे, जादा बड़ नहीं हे। त पढ़ के आई त राहेर के दार, मोर गांव के बात हे, मोर गांव के। राहेर के दार रांध देते तो कहिथे, "रह रे टूरा, अभी पढ़ के आए हच रोगहा, राहेर के दार रांध दे का, तोर ददा कमाए हे।" काय कहत हे? मैं नहीं कहत हंव, वो अगला कहत हे भाई। अच्छा। रागी भैया, अब वो हवय तेन कहे राहेर के दार मोर दाई रांधे ल कहे नहीं रांधिस भाई, पढ़े लिखे। अब बने तक हम पढ़े लिखे थोड़ा थोड़ा बात में टेंशन भी नहीं लन। काबर? गा लेन बजा लेन, काबर पढ़े लिखे मन के थोकन ज्यादा तेज दिमाग रहिथे, अइसे लगथे मोला। पढ़ के आइच, तोर ददा हर नहीं कमाए, राहेर दाल ल नहीं रांधव कही तो लइका फांसी डोरी कर ली। हाँ। पेपर म दाई ददा मन अतका अतका पैसा ला भरत हवय, बेटा पढ़ लेते रे। अरे कुछु नहीं त अपन पेट अपन बाल बच्चा ल पोसबे। फेल हो गे वइसे कथे दाई ददा मन दू चार शब्द गारी देबेच करही, ये फर्ज हे माँ बाप के। हाँ। कोई नहीं कहे बेटा जा फलाना घर में चोरी करबे बर जाबे, अउ वो चोरी करके लाबे तेन धन ल खाबो, नहीं कहे। नहीं कहे, नहीं। बेटा जाके तैं मंद मंदरा मांस खा कहिके नहीं कहे, अच्छा रही बेटा कथे। हमला नहीं दस पानी तो मत दे, कोई बात नहीं है, पर तैं अच्छा रही बेटा कथे। पर ओतका कन बोल देथे त आजकल के लोग लइकन रंग रंग के अपन करम म कमा रहिथे, तेला कर डरथे, आई नहीं? हाँ। बोल वृंदावन बिहारी हरिलाल की जय। रागी भैया, भगवान कन्हैया वृंदावन बिहारी, बांके बिहारी, गोवर्धन धारी, रास को रचाने वाला प्रभु। हाँ जी। अर्जुन ला बोले कहे, अर्जुन, अब भइगे रे भैया, कही इही जगह ले अब सुंदर मस्त विश्राम कर लेथन। हाँ। आई नहीं? काबर थक बीत के आए हच अर्जुन, तहूँ ह त आज भर इही मेर रुक जा। अब काल जुहर बर हमन दूनों झन नहीं, पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर। रागी भैया। हाँ जी। सुंदर मस्त रात्रि के समय में बड़े आनंद के साथ में रागी भैया भगवान कन्हैया के घर में अर्जुन हवय ते सुंदर विश्राम करत हवय। हाँ। इही में ले मैं अपन कथा हवय तेला विराम देवत हवं। अउ कल लास्ट दिन हे, दीदी हो, भागिहा मत, भागिहा तेन तुम जाना। जागे तेन भागे, सोए तेन खोए। होय। त सब अभी जागत हे। कोनो उंघावत हो, तेनो मन दाई पानी मांग ला, मुंह ला धो ला, नींद मत आए। कल के कथा हवय, आज तो नहीं होय छै नी, कल भगवान अर्जुन जाहवय कदली के बन जाही, फूल टोर के लाही, अउ फूल टोरे के बाद में काल पांचों भाई पांडव हवय, तेन मन राजसूय यज्ञ कराही। तो कल लास्ट दिन हे, जेकर सो जइसे बनय, मैं नहीं कहत हंव, खुद समझदार हव, मोर म नहीं चढ़ाहू दाई, त यज्ञ में चढ़ा दूं, मैं नहीं कहत हंव। मोर बर बने रहे, महाराज मन अपन आशीर्वाद, अपन कृपा ल बनाए रहे। का कही, टूरी नाने प्रेमशीला त अपने अपने ल कहत हे, यज्ञ में चढ़ा दूं दाई। अब कल लास्ट दिन हे, चढ़ोतरी के सीजन हे, काबर 12 महीना धान ल कहूँ लुवत हन, एक साल 4 महीना ओला सेव सेव के राखे हन, अब ओकर पाबो कहिके त लुवत हन गा, है नी? त 4 दिन तो होगे दादा, पांचवा दिन म देखहू तुही मन, तुहरे हाथ बात हे, अब तुहरे हाथ बात हवय, अब एक ठन अउ गा दो, है नी? पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर। होगे भैया, काल बर अउ पानी ल गिराबो, आज बर अतके पानी ल गिरा देन। हैं? अब मस्त सुंदर आनंद के साथ में सब झन कीर्तन ल कर ले करा, तब भागे करा वो। है ना? कीर्तन करे करा, सब अपन अपन घर जाए, बताए हवन। कहन सबो चीज ल दीच। तो कम से कम दाई हो, कीर्तन ल कर ले करो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हरे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हरे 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 राम। हरे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हरे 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 राम। ये जीवन का क्या है भरोसा, बोलो हरे राम। हरे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हरे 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 राम। हरे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हरे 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 राम। ये जीवन का क्या है भरोसा, बोलो हरे राम। रटते रहो, जपते रहो, सुबह और शाम। इस जीवन का क्या है भरोसा, बोलो बोलो राम, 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 बोलो बोलो राम, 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 बोलो श्याम, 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 बोलो राम, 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 बोलो श्याम, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। हनुमान की जय। देवी देवताओं की जय। अपने अपने माता पिता की जय। अपने अपने गुरु गोविंद की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में दाना हो। विश्व का कल्याण हो। माता की जय। माता की जय। हर हर महादेव। श्री शिवाय। मजा नइ आत हे। जाति बिरादी तऊ थोकन मोरो कान म गूंजत रहिथे वो, तुम्हर मन के आवाज हे। श्री शिवाय, श्री शिवाय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो काली।